पार्लियामेंट च नो कॉन्फिडेंस मोशन साबत करग सरकार खोई चुकी दी ऐ लोकें दा विश्वास, प्रदेश कांग्रेस दा दावा। बीजेपी ने आखेआ सैशन जाया करने दा हरबा। ते एलओसी they are-par narcotics दी स्मगलिंग उप्पर रोक लगाने दे गवर्नर दे आर्डर दा टीम जम्मू ने कीता स्वागत। सोनिया गांधी आसेआ पार्लियामेंट च एनडीए सरकार दे खलाफ नो कॉन्फिडेंस मोशन आह्नने दे प्रस्ताव ने पूरे देश च सियासी हलचल तेज करी ओड़ी ऐ। प्रदेश कांग्रेस लीडर रमन भल्ला हुंदा आखना ऐ जे मोदी सरकार लोकें दा विश्वास खोई चुकी दी ऐ, लोकें दे मना च सरकार खलाफ नाराजगी ऐ, इस करी प्रधानमंत्री पार्लियामेंट च विश्वास प्राप्त नेईं करी सकङन। प्रदेश बीजेपी दे लीडर ते स्पीकर डाक्टर निर्मल सिंह होरें इसी सियासी ड्रामा मिथेआ। उ'नें आखेआ जे अपोजिशन पार्लियामेंट सैशन च कोई कम्मकाज नेईं होन देना चांह्दी, इस करी समें बर्बाद करने ते जरूरी मुद्दें थमां ध्यान हटाइयै नकारात्मक राजनीति करा'रदी ऐ। बीजेपी ने जेह्ड़ी सरकार बनाई ऐ और सरकार बनाने दे बाद लोकां दे बिच, आम जनता दे बिच ओह्दा विश्वास जेह्ड़ा खत्म हो चुकेआ। और उस चीज़ नूं ध्यान च रखदे होई कांग्रेस दी लीडरशिप ने सदन दे बिच भी प्रस्ताव लियांदा। बेरोजगारां नूं कोई रोजगार नेईं मुहैया होया। कश्मीर दे सिलसिले च पूरी सरकार बनाई हिंदुस्तान दे बिच, लेकिन कश्मीर च कानून व्यवस्था ठीक नहीं कर सके। एह् सारा इक चर्चा दा विशे ऐ और चर्चा दे जरिए हिंदुस्तान दी जनता नूं इन्ना चीज़ां दा जानकारी हासल होए। उम्मीद करांगे कि संसद भी अपने जमीर दे जरिए वोट देन ते सरकार नूं चलदा रस्ता दस्सन। दिक्खो जी, विश्वास ते लोकें दा होंदा ऐ। जेह्ड़ा विश्वास मोदी गौरमैंट गी ऐ और जेह्ड़ा ऐ, मतलब, थंपिंग मेजारिटी कन्नै उ'नें सरकार बनाई दी ऐ और अज्ज बी विश्वास मोदी जी दे उप्पर ऐ। एह् ते उ'ऐ स्हाब होई गेआ, आखदे न, "खस्यानी बिल्ली खंभा नोचे", क्योंकि इलैक्शन्स आई गे न, पूरे 4 साल इ'नें कुछ करी ते सके निं, कोई इशू निं रेज निं करी सके, आई जाइयै पर्सनलाइज अटैक मोदी जी दे उप्पर, और इस तरीके दियां गल्लां, लोकें च भरम फैलाना, जातिवाद दे उप्पर, धर्म दे उप्पर। पार्लियामेंट च बी जेह्ड़ी एह्दे पर डिबेट कल गी होनी ऐ, ओह्दे इ'यो दियां गल्लां होनियां न। और अपोजिशन ने डिबेट करै तां अच्छी गल्ल ऐ, फ्ही ओह् दस्सङन भई इत्थै कमी रेही ऐ, फिर उ'नें जवाब बी मिलग भई इत्थै कमी रेही ऐ, उस कमी गी असें कि'यां रेही ऐ, रेही ऐ जां नेईं रेही ऐ। एह् इक पॉजिटिव डिबेट होऐ तां फिर ते अच्छी गल्ल ऐ, लेकिन इ'नें कोई ना कोई ब्हाना मारियै जे वाकआउट करियै, कुछ करियै कि ताकि लोक जो है कंफ्यूज बने दे रौह्न, कंफ्यूजन च रौह्न और इ'नें शायद कोई लोकें गी जेह्ड़ा ऐ उस्से गुमराह करियै ही कुछ वोट मिली जान, इस तरीके दी कोशिश करै कर। गवर्नर एन एन वोहरा हुंदे आसेआ लाइन ऑफ कंट्रोल they are-par नशीले पदार्थें दी होआ'रदी स्मगलिंग पर रोक लाने ते मुलव्वस मशकूक बपारियें दी रजिस्ट्रेशन खत्म करने दे अलावा स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर च तरमीम करने दे आर्डर दा टीम जम्मू ने स्वागत कीता ऐ। जम्मू च होई दी इक प्रैस कांफ्रेंस च टीम जम्मू दे चेयरमैन जोरावर सिंह होरें गलाया जे एलओसी ट्रेड दे ब्हाने मते चिरे थमां नारकोटिक्स दा धंधा चला'रदा हा। उ'नें आखेआ जे गवर्नर हुंदे आर्डर कन्नै एह्दे पर रोक लग्गोग। जि'यां कल गवर्नर साहब ने इक बड़ा इतिहासिक और बड़ा कड़ा फैसला लेआ, जेह्दे च उ'नें आखेआ कि जेह्ड़ी ट्रांस एलओसी ट्रेड ऐ, उसी पूरा चैक रक्खना चाहिदा, क्योंकि ओह्दे जरिए इत्थै ना सिर्फ हवाला मनी बल्कि करोड़ें रपेऽ दी जेह्ड़ी ड्रग्स दी खेप ऐ, ओह् पाकिस्तान दा हिंदुस्तान च और बाया कश्मीर इत्थै जेह्ड़ी ऐ, साढ़े नौजवानें गी कुतै ना कुतै खत्म करने दी इक साजिश ऐ। उम्मीद करने आं कि जिस तरह उ'नें इक म्हीने दे टाइम दे अंदर सारी स्क्रूटनी दी गल्ल कीती और जेह्ड़े ट्रक्स आ रहे न, ओह्दे उप्पर स्कैनर लाइयै ते चैक कीता जाए, बड़े बड़े सीसीटीवी कैमराज लग्गन, मैं समझना कि एह् बहुत बड़ी उपलब्धि ऐ और बहुत हद तक जेह्ड़ा ड्रग माफिया हिंदुस्तान दे बिच बाया कश्मीर फैला दा ऐ और आईएसआई दी पूरी कोशिश ऐ इसी फैलाने दी। इस चनोत भद्रवाह दे चंडी माता मंदर च मंदर दे स्थापना दिवस दे उपलक्ष्य च श्रद्धालुएं दा कट्ठ होआ। एह् कट्ठ सालाना त्रिशूल भेंट यात्रा दे सिलसिले च होंदा ऐ। श्रद्धालुएं माता दे दर्शन कीते ते मंदर दे संस्थापक ठाकर कुलबीर सिंह होरें गी परंपरागत त्रिशूल भेंट कीता। इक म्हीने तगर त्रिशूल दी पूजना दे बाद इसगी पवित्र छड़ी दे रूप च मचेल माता पाडर लैता जंदा ऐ। भारी गिनतरी च श्रद्धालु पवित्र छड़ी कन्नै यात्रा करदे न। सिर्फ इंडिया च गै नेईं, विदेशें च बी इस जगह दा प्रचार ऐ इन्ना ज़्यादा कि चंडी माता दे दरबार च दूरों दूरों लोक आंदे न। तो में अपने आप गी खुशकिस्मत मन्ननी आं कि मी इत्थै हाजरी देने दा मौका मिलदा, क्योंकि लोकें दा इक मन दी आस होंदी ऐ कि अस इत्थै सिर्फ मत्था टेकचै। तो में इत्थै दो बारी हाजरी दित्ती, कल बी दित्ती रातीं और अज्ज बी, ते बड़ा ज़्यादा अच्छा लगदा। ਸ਼ਰਧਾ ਲੋਕਾਂ ਦੀ ਹੈ ਕਿ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਮਨ ਦੀ ਹਰ ਮੁਰਾਦ ਪੂਰੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਨਾਲੇ ਲੋਕੀ ਇਸ ਵੇਲੇ ਆਪਣੀ ਸਟੇਟ ਦੇ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ ਹਨ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵੀ ਆ ਰਹੇ ਹਨ, ਦਿੱਲੀ ਦੇ ਵੀ ਆ ਰਹੇ ਹਨ ਔਰ ਬਾਹਰ ਦੇ ਵੀ, ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਦੇ ਲੋਕੀ ਆ ਰਹੇ ਨੇ। ਤੁਹਾਡੇ ਚੈਨਲ ਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਕਿ ਉਹ ਇੰਨੀ ਪਬਲਿਸਿਟੀ ਔਰ ਇੰਨਾ ਸ਼ਾਨਾ ਬਸ਼ਾਨਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਚੱਲਦੇ ਨੇ। ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਜਿੱਥੇ ਜਿਹੜਾ ਸਟੇਟ ਦੇ ਹੀ ਲੋਕ ਆਏ ਦੇ ਨੇ, ਉਹਦੇ ਬਾਹਰ ਦੇ ਵੀ ਲੋਕ ਆਏ ਦੇ ਨੇ, उ'नें सारें दा जेह्ड़ा ऐ शुक्रिया। मिश्रीआला पंचायत दी देव कलोनी दे लोकें दे सबर दा बन्न त्रुट्टी गेआ तां उ'नें जम्मू अखनूर हाईवे गी ब्लाक कीता। लोकें दा आखना हा जे पिछले 10 ध्याड़े थमां उं'दे एरिये च बिजली बंद ऐ। उ'नें बिजली मैह्कमे ते सियासी नुमाइंदें गी अप्रोच करियै अपनी कठिनाई दस्सी, पर ओह् घेसले बने रेह् ते लोकें दी तकलीफ घट्ट करने आस्तै किश नेईं कीता। मजबूरन लोकें गी हाईवे ब्लाक करना पेआ। सांसद जुगल किशोर शर्मा और स्थानीय विधायक वाली भगत होरें बी गल्लबात कीती और उ'नें श्योर कीता भई अस इसी अपग्रेड करगे, 250 दा ट्रांसफार्मर लागे, वरना ऐसा कुछ नहीं होया। एक्शन साहब ने बार बार 4 दिनें च 100 केवी दे ट्रांसफार्मर भेजे, ओह् बी सड़ी गे और अज्ज मजबूरन होइयै लोकें जेह्ड़ा जम्मू अखनूर रोड पर धरना दित्ता। प्रदेश बीजेपी दे प्रेसिडेंट ते एमएलए नौशैहरा रविंदर रैना होरें एलओसी उप्पर बस्से दे ग्रां शेर मकड़ी दे लोकें गी दो एम्बुलेंस गड्डियां भेंट कीतियां। चेता रवै, एलओसी पारा पाकिस्तान आसेआ कीती गेई दी गोलाबारी दे दौरान इ'नें लोकें गी बड़ियां कठिनाइयां झल्लने पेई हियां। इ'नें लोकें गी एम्बुलेंस दी सख्त लोड़ ही। टूरिज्म दे लिहाज कन्नै जम्मू शैह्र दा बड़ा म्हत्तव ऐ। मंदरें दा शैह्र खुआने आह्ला जम्मू इत्थें औने आह्ले सैलानियें गी इस ढंगै कन्नै आकर्शत करै जे मते थमां मते टूरिस्ट जम्मू औन। एह्दे लेई इक ते शैह्र दी साफ सफाई जरूरी ऐ ते कन्नै गै इसी डेकोरेट करने दी लोड़ ऐ। इस्सै ख्याल दे मद्देनजर म्युनिसिपल कारपोरेशन जम्मू ने शैह्र दी सजावट दा बीड़ा चुक्केआ ते J&K Academy of Arts and Culture दे सैह्योग कन्नै कंधें गी ते फ्लाईओवर दे हेठ पिल्लर्स गी कलाकारें राहें पेंटिंग्स कन्नै सजाया। शैह्र दी नुहार होर मती शैल होई गेई। इ'नें पेंटिंग्स च डोगरा संस्कृति दी झलक बी दिक्खने गी मिलदी ऐ। एह्दे कन्नै बड़ा ज़्यादा फायदा होआ दा ऐ। एह् मतलब कि एह् जेह्ड़ी सरकार ने बनाइयां न जेह्ड़ी पेंटिंगां, एह्दे कन्नै साढ़े डोगरा कल्चर दी प्रमोट बी होएगा और इसी दिक्खियै लोक कुछ सिक्खनगे। साढ़ी डोगरी जेह्ड़ी भाशा बी ऐ और साढ़े जेह्ड़ी लोक न, एह् सारे भुल्ली जा दे ऐ डोगरी दी। तां साढ़े जेह्ड़े पराने लोक न, एह् पराने कल्चर गी भुल्ल रहे न ते इ'नें भुल्लना निं चाहिदा। जि'यां सुकराला माता, बाह्वे आह्ली माता ऐ और अपना कटरा देवी, वैष्णो देवी बगैरा जो बी जगह हैन, साढ़े जेह्ड़े जम्मू दे लोकल लोक न, एह् सब कुछ भुल्ल रहे न। अपना पराना कल्चर बगैरा इ'नें भुल्लना निं चाहिदा ऐ। एह् जम्मू जिन्ना लखनपुर तक्कर, एह् लेह तक्कर सब बननियां चाहिदियां न, तां कि साढ़े जेह्ड़े बच्चे डोगरी भुल्ली गेदे न, अपने डुग्गर देश दी सभ्यता भुल्ली गेदे न, ओह् इ'नेंगी थोह्ड़ी बहुती दमाग च पवै कि अस डोगरी बोलचै, मां प्यो कन्नै डोगरी।